मोटरसाइकिल से। की भेलै, मेला लागि रहल छै? हमरा ई बता, तो सब हरदम मेला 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 कुछ हम कहीं पड़लो रहे छै रे? पप्पा, गाँव में मेला लगला के बाद गाँवो में रौनक रंग के लागे लागे छै। चाहे 2 दिन के मेला लगे छै, लेकिन 2 दिन अपना गाँव कोनो शहर से कम नहीं लागे छै। ए चिलर मारा रे, तोरा गाँव के रौनक और शहर झलकै छौ। यहाँ जब मेला लागे छै जानै छै कते हमरो घर में खर्चा होइ छै? पिछला साल कते खर्चा होलो रहे तोरा याद छौ? हाँ याद छै। हाँ हाँ अच्छे सब अच्छे, हमरा मुंह नहीं खोलवाबो। तोरा पिछला साल मात्र 500 टका खर्चा होलो रहा। ए चिलर मारा 500 खर्चा होलो रहे पिछला साल रे। की बोली रहलो छौ बतबो ने, कते खर्चा होलो रहन बोलो ने। 500 खर्चा होलो ने होतन, सही से जरबो ने 450 टका तोरा खर्चा होलो होतन। वो हम 50 टका तो जिमी हम राखी ले लेबो। ना मम्मी पप्पा नहीं रख ले रहो, तोर है दिले रहो। तबे बाप बड़का हजरिया टका देले रहो हमरा की नहीं। ऊ 50 टकिया फाट ले रहो, ऊ 50 टकिया कोनो मन ना छोन की। भांगल का 50 टकिया दे देले रहो, ऊ 50 टकिया लग भरी मेला में घुरी गेले, लेकिन ऊ 50 टकिया कोई नहीं लगते। ई दोसरो मेला घुरी चल लिए ले हे भगवान, ई भांगल का 50 टकिया अभी तक ना चलो, चल ले अपना पैसा पकड़। हेलो। पप्पा जब नहीं ये पैसा देख मन रे छन, कथिल फटल का पैसा दे दे छो। अब तो ही बतवा, उ पैसा पिछल का मेला देखबे कर लके, अब रियो यहाँ फ्री मेला घुमिसते। हट! फ्री में घुमिलते घुमिलते ओइ से हमरा कोन चीज छै रे? एक तो ओइ दिमाग खराब करी गेलो, ऊपर से तो हमरो दिमाग खराब करे छै। पैसा कमबै में की मेहनत लागे छै कभी जानतो कभी वह, हैं? जानतो कभी केना कमबै छियै पैसा? ओकरा चल खाली पैसा गिने ले चाहियो, बढ़िया बढ़िया पिन्हे ओढ़े ले। पटलका 50 टकिया, ई एहन 50 टकिया आज के रे, हैं? एकरा अबरी देखिए मेला में जे नहीं लेते ने ओकरा खून करी देबै हमे। हेलो। तोरा देखा दे छियो ई 50 टकिया चले छै कि नहीं चले छै। की एहन हेलो। बहुत तोरा आदत खराब छौ। जब आबै छै तब हमरा दे हम चिपकी जाइ छै, जब आबै छै तब आबि के हमरा में चिपकी जाइ छै। अलग हटिक नहि बोलऽ पड़ै छै तोरा। भैया, आ कहलो ने, आबे हम तोरा में नहीं चिपकबो ने, आगू से भौ ने, सटीक बोलबो। कहलियन कि घरक माहौल बड़ा गरम छै। बगल में मेला नहीं छै वही से। अरे मेला में तो अच्छा अच्छा के माहौल गरम रहे छै, तो तो सब कोन गली में छह? यहाँ एक तो पहले घर में माहौल गरम छै, पर से चूल्हा में तो तेल डाले लेलो छो। अरे जब घर है के लोग घरों में किच किच करते तो बाहर लोग आबि कहने न खिल्ली उड़ेते। ए नहीं भैया, ए बुरा मत मानियो, हमें खिल्ली उड़बै ले लो छियै। तब कोन चीज करे लेलो छै ना? भैया तो नहीं बुझे छो, जलकरी में जे 5000 5000 के हिस्सा होलो न, वएह पैसा दे लेलो छी हम। 5000 के जलकरी में हिस्सा होलो छै। तबे की? अरे पहले न बोलती है रे, अल्लाह कथिल करे छै, बगल में मोबिया सुनतो होते। अरे बुरबक पहले न बोले के चाही तोरा। आ उ पहले केना बोलती तो सब लड़े रहो, दूसरा घर के लड़ा देखे हमरा बड़ा मजा आबै छै। गलती बोल देलिए की? अबरी पकड़लो छै ई पैसा, यही पैसा में तो तोरा सब दिनों खिकार हमें निकाली लेबो। अब की बार पहली पूजा ना गुड्डी ना की उड़ा देबे हमने। गेलन तोरा पैसा, अब तो खूब मेला देखते रहिया। गेलन तोरा पैसा गेलन। भैया जो नहीं छो तो सोचे भगम कहीं हंसी रहल छिया। कहीं हंसै छै। तोरा पैसा गेलन ना, हमरा पैसा जेबिया में धरलो छै। और मेला में सबसे अगला कुर्सी टिकट के फुल मौज। मेला मस्ती देखबै बिंदास। हेलो। चल उठ उठ उठ। हेलो। जलकरी में जे 5000 रुपया हलो, ही 100 रुपया कहाँ दिला? चल निकाल। पैसा कहाँ छै? पैसा कहाँ छै? पैसा कहाँ छै? हाँ? पैसा कहाँ छै? जल्दी निकाल, जल्दी निकाल। अरे अरे हटो ना। गेलै, तोरो गेलै, एकरो गेलै रे। हमरा तऽ लागे छौ ई घर ना पागल खाना छौ। नमस्कार। तऽ आइ हम एगो बात कहै लए चाहै छियौ, तो सनी बहुत कमेंट करे रहो कि भैया महिला के घूंघट नहीं उठाबै छौ, घूंघट तरीम के छौ। तऽ आइ ओ तोरो सनी के लालसा पूरा हो गेलो है। ये आज को देख लो। तो चलो भैया, ई वीडियो तोरा सबके कहना लगलन, कमेंट में प्यारा सा कमेंट करी जरूर बतैयो और वीडियो का अखनिए करी दियो लाइक और चैनल का करी लियो सब्सक्राइब। तो ठीक छै, मिले छियौन फेर कोनो वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।